भगति दान रे, मेरे चाहिए राम राय। दीजो भगति दान रे। कर जोड़ करुणा करूं करुणा निधान आगे, कर जोड़ करुणा करूं करुणा निधान आगे। लागे मीठो राम नाम मोकूं मेहरबान रे। लागे मीठो राम नाम मोकूं मेहरबान रे। श्रवणा सुणूं तो राम, रसना घूणूं तो राम। श्रवणा सुणूं तो राम, रसना घूणूं तो राम। वाणी में कहूँ तो राम, संतां रा बखाण रे। वाणी में कहूँ तो राम, संतां रा बखाण रे। नाम री परतीत दीजो, नाम रो प्रकाश कीजो। नाम री परतीत दीजो, नाम रो प्रकाश दीजो। नाम री परतीत सुख सारण सांची आण रे। नाम री परतीत सुख सारण सांची आण रे। राम राम। बोलिए राम जी महाराज की। बोलिए आनंद श्री दरियाव जी महाराज की। बोलिए श्री किशनदास जी महाराज की। बोलिए श्री सुखसारण जी महाराज की। बोलिए दाता श्री गुलाबदास जी महाराज की। बोलिए श्री वाणी जी महाराज की। सर्व संत महापुरुषों की जय हो। सब बोलो राम, सब बोलो राम। अनंत श्रीमद् दरियाव जी महाराज रे पावन चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य, परम वंदनीय, प्रातः स्मरणीय परम सदगुरु जी महाराज रे चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। मंचस्थ विराजमान वाणी जी महाराज रे चरणां में प्रणाम। सत्संग सभा में विराजित सभी संत महापुरुषां रे चरणां में बारंबार प्रणाम। सत्संग सभा में विराजमान सभी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, दाता श्री गुलाबदास जी महाराज री असीम कृपा सूं, गुरु महाराज री मेहर और दया सूं बहुत ही सुंदर चातुर्मासिक सत्संग रो आयोजन जो चल रियो है। सज्जनों, बहुत ही सुंदर भक्तमाल में भक्तां रो प्रसंग और वास्तव में मानव जीवन में काम आने वाली जो बहुत सुंदर सुंदर बातां महापुरुष लिखे हैं। सज्जनों, वास्तव में बहुत दुर्लभ मानव जीवन मिलिया करे। महात्मा लिखे कि लख 84 भुगत के मानव देह पाई, राम नाम ध्याया नहीं तो 84 आई। लख 84 जूण में भटकता भटकता मानव जीवन रो अवसर मिलियो है। सज्जनों, अपनो कर्तव्य बने कि जीवन में आपां चार चांद लगाय दां, कहने कि भाई वाह वाह। सोना में सुगंध कर दी। सज्जनों, ये मानव रे पास में स्वतंत्रता है कि मानव परमात्मा पद री भी प्राप्ति कर सके, मानव स्वर्गलोक री भी प्राप्ति कर सके और मानव अपनी नीच करनी रे द्वारा नरक 84 पशुवत आचरण कर और ये जीवन ने बिगाड़ भी सके। समझा ना? ये मानव रे पास में स्वतंत्रता है। सज्जनों, मानव जीवन में यदि संतां को समागम हुए, फिर महापुरुषां री बातां ने जीवन में धारण करे, तो कैसो जीवन हो जावे। दादू जी महाराज लिखियो, सतगुरु पशु मानुष करे, मानुष से सिद्ध सोय। सतगुरु पशु मानुष करे, मानुष से सिद्ध सोय। करे सिद्ध से देवता, देव निरंजन होय। करे सिद्ध से देवता, देव निरंजन होय। सतगुरु जी महाराज की। सतगुरु पशु मानुष करे, मानुष से सिद्ध सोय। संतां रे पास में सामर्थ्य है। पशु कैसे? केवल खान पान, रस, भोग, आहार, निद्रा और अपनो पेट भरनो, अपनो गुजारो करनो, ये बातां तक ही मानस सीमित रिया करे। पर गुरु महाराज रो संग वे जीवन में तो भाव, भक्ति, सेवा, श्रद्धा, शील, संतोष, दया इत्यादि जो सद लक्षण है, ये मानुष में आ जाया करे। और वो वास्तव में मानव और मानव देवता। कई लोग केवे नी सा, फलाणो आदमी कोनी, वो तो देवता है। तो देवता सज्जनों मरिया रे बाद में नी विया करे, समझ गया? आदमी जो जीते जीते देवी आचरण करे, वो ही देवता। समझ गया? देखो सज्जनों, दो दल रा जीव विया करे, एक तो देवी दल रा और एक असुर दल रा। दो श्रेणी रा जीव है पूरा संसार में, एक तो देवी और एक असुर। देवी जो संप्रदाय रा जीव है, बे में ये लक्षण रिया करे कि राम राम करणो, सेवा करणी, मीठो बोलणो, नम्रता राखणी, सेवा करणी, भलाई रो कार्य करणो, ये देवी जीवां का लक्षण है। असुर जीवां रा गलत खान पान, मिथ्या आचरण, हिंसक, वे जीते जी मानुष नहीं, असुर है। इधर आप चला जाओ, कई बार देखा अखबार, टीवी के माध्यम से कि सीरिया जैसा देश है, जठे मिनख ने मिनख कुछ नहीं समझे सज्जनों, वे गला काटता तो जे जी नहीं करे, समझ गया? अब शरीर हूँ तो भाई मानस है, मानव है, पर जो गुण है बे सज्जनों बे में असुरां आला है, राक्षसां आला। सज्जनों, दो दिन रो जीवन है। कबीर साहब लिखियो है, धन रहे नहीं जोबन रहे, नहीं रे गावन ठाम रे। धन रहे ना जोबन रहे, रहे गाँव नहीं ठाम रे। कबीर जग में जस रहे, कर ले किसी का काम रे। कबीर जग में जस रहे, कर ले किसी का काम। कबीर जब तुम पैदा भये, जगत हंस्या तुम रोय रे। कबीर जब पैदा भये, जगत हंस्या तुम रोय। ऐसी करणी कर चलो, तुम हंसो जग रोय रे। ऐसी करणी कर चलो, तुम हंसो जग रोय। बोली सदगुरु कबीर साहेब की। कितनी सुंदर बाणी है कि कबीर धन रहे नहीं जोबन रहे, धन भी नहीं रहे, शरीर छूटेलो सजनो बी दिन, चाहे करोड़ों री संपत्ति है तो बा ई छोड़नी पड़ी, और बिल्कुल थोड़ा ने गुजरान करे बीने भी छोड़नी पड़ी। जोबन अर्थात जवानी रेवे कईं सजनो? शरीर भी परिवर्तनशील है। एक दिन बच्चा हा, बड़ा वेगा, जवान, फिर वृद्धावस्था। नहीं रहे गांव, नहीं रहे ठाम, ये गांव भी नहीं रहे। 4 दिनां रो ये वासो बतायो है सराय री तरह, तो रे कईं सजनो? कबीर जग में जस रहे, कर दे किसी का काम रे। कबीर जग में जस रहे, जस है जिको सजनो रह जाया करे। और दादू जी लिखियो, सुरत से कीर्ति बड़ी, बिना पंख उड़ जा आई, सुरत तो जाती रहे पर कीर्ति कबू नहीं जाए। सुरत तो जाती रहे पण आदमी री कीर्ति और यश कदी जावे कईं सजनो? त्रेता युग में भगवान रामचंद्र जी इस संसार में पधारिया और रामचंद्र जी री समकालीन में ही रावण हो। सजनो, रामचंद्र जी तो जस लेगा। वाह, वाह, मर्यादा पुरुषोत्तम राम जी। और रावण रा पुतळा ने आज भी दशहरा रे दिन जलाया करे। दोनों ही जीवन जियो हो और दोनों नो ही शरीर तो छूटियो, दोनों अमर थोड़ी रही। इस संसार में सजनो दुर्योधन भी आयो हो, इस संसार में सजनो युधिष्ठिर भी आयो। यही तो भेद है। जीवन कैसे जीणो? आज देख रिया कि वास्तव में मानखो बहुत ज्यादा वृद्धि करी हो, जनसंख्या तो इतनी बढ़ रही है कि गवर्नमेंट विचार कर रही है कि भाई जनसंख्या नियंत्रण रो कानून लावां, इतनी जनसंख्या बढ़ रही है। पर फिर भी मानवता रा लक्षण ये दुर्लभ है। अब तो गवर्नमेंट ऐसे कह रही है, एक बच्चा तो दो ही अच्छा है। जनसंख्या बढ़ रही है, जमीन घट रही है, तो गवर्नमेंट भी ऐसा नियम निकालनी चाहे कि मिनख तो बहुत है, पर देखणा रा मिनख है, आचरण कैसो है कि पशु रो आचरण। कर दे किसी को काम, कबीर साहब रे कोई रो परमार्थ रो कार्य कर दे, कबीर जब तुम आई जगत में, जगत हंस्या तुम रो। ऐसी करणी कर चलो तुम हंसो और जग रो। संसार रा लोग याद करे कि वास्तव में मिनख हो, बेंकी पूजा विया करे संसार में, बेने याद किया जावे, ये देवी जीवां का लक्षण। एक गांव में एक संत पधारिया। बी दिन बी गांव में जोग संजोग ऐसो पियो के दो मौतां होगी। एक ही बास में और एक ही बास में दो आदमी थारी मौत होगी। संत आया झोली रे वास्ते और कियो, आज तो गांव में भाई दो मौतां होगी है। जणा संत आपरे एक जगह बैठ गया, देख रिया है। एक बूढ़ी डोकरी अपनी पोती ने केवे, ये जाओ और ई बात रो निर्णय करना हो कि कुण तो नरक में गियो है और कुण भगवान रे दरबार में गियो है। समझ गया? भगवान रो दरबार रो अर्थ मान लो आप स्वर्ग रे, स्वर्ग में गियो है रे। अच्छी जूणी में, देवी जूणी में, भगवान रे लोक में कुण गियो है? नरक 84 में क्यों जीव गियो है? आई तो आपां भाई लौकिक में केवां ने, एक तो खुले दरवाजे गियो सा, तो वास्तव में चोखो काम करियो। खुले दरवाजे रो अमावस रो जावे, बिन खुले दरवाजे कोनी जावे। कैसा को वो तो करड़ो दिन बार चोखो नाळियो पुनूरा गियो। अरे जीवन कैसे जियो? ये मैं तो चीज राख्या करे, जाओ भले एकम रा जाओ, भले हातों रा जाओ, भले पुनूरा जाओ। बिन खुलो दरवाजो, जीवन अच्छो है। तो कियो कि जाओ बेटा, देख आओ दकाणे, कुण तो भगवान रे लोक में गियो और कुण नरक में गियो या 84 में गियो। वे संत देखियो, इतना साल वेगा भक्ति करता ने, घूमता ने, अभी तक मने ही पतो नहीं है इत्तो। अरे छोटी बच्ची ने इतनी बात कैसे मालूम? आ बच्ची गिरी, इधर भी जा, काफी देर बाद में पाछी आई। पाछी आई कियो, ए माँ, ई गुवाड़ी में जिका आदमी री मौत हुई, वो तो बिल्कुल भगवान रे धाम में गियो है। और ई बास में जिका री मृत्यु हुई है, वो नरक और 84 में गियो। संत आयर पूछियो, डोकरी, छोटी बच्ची ने कैसे मालूम? अब साधारण और सीधो जवाब दियो कि देखो महाराज, ई बास में जिका आदमी री मौत हुई, उठे लगभग 500-700 आदमी इकट्ठा हुयोड़ा और सबरे मुखारबिंद माथे ये बात। सज्जनो, आदमी रो जिस समय दाग संस्कार वे ना, बी टाइम बीरे जीवन रे बारे में लोग बातां करण लग जाया कि भाई वो कैसे जीवन जियो, बी टाइम ही चर्चा करण लग जाए। 500 आदमी सब उदास है और सबरे मुखारबिंद माथे ये जीभ माथे बात ही कि वास्तव में गांव में एक भलो मिनख हो और गांव रे बहुत आडो आयो और गुनाहगारी आदमी सेवा करी और वास्तव में वो आदमी तो याद आयो। ये बात कितनी बड़ी है सज्जनों, ये एक तरह की भक्ति है। ठीक, सब लोग उदास। इधर की 20 आदमी भेळा वियोड़ा। किता? 20। और 20 में बातां करता रहे, न्याल वेगो। ओ ई न्याल वेगो और माने न्याल करगो। दुख घणो देतो। गाम में कोई काम वेतो तो ओ कळे पहला राख। शुभ काम वेतो तो ओ आडी देतो। खुद भी नी करतो और दूजा ने नी करतो। कई लोगों की आदत रहे, जैसे अड़वो विया करे न खेत में, वो खुद भी नी खावे और दूजा ने नी खावण दो, यानी खुद तो परमार्थ नहीं करनो और कोई परमार्थिक कार्य में बाधक लोग किया करे सज्जनों। वास्तव में आप तो ग्रामीण इलाका में रहो जण आपने तो ये बात रो भली भांति पतो है, कैसा कैसा लोग धार्मिक कार्य में भी बे एक उल्टी परिपाटी, अंदर में उल्टी बात चलाई दिया करे अपना स्वार्थ वास्ते। सज्जनों, अब देख लो महाराज, ये बातां वेती जणा, इतनी तो आपां ने ठा पड़ती है, लाग मानखो जन्म वो भी पायो, रो भी पायो। सज्जनों, ये देवी लक्षण है। मीठा बोलण, निव चलण, पर अवगुण ढक लेण, पांचू चंगा नानका, और हरि भज हाथां दे। वाह, वाह, धन्य है बी पुरुष। सज्जनों, जीवन तो 2 दिन रो है। लोग जस करे, महिमा करे, वास्तव में भलो इंसान, जद तो जीवन री विशेषता। स्वतः ही लोग कह दिया करे, आप आप करे नहीं प्रगट। ऐसे बड़े विचारी सुंदरदास रहे नहीं छाना रे, जिनका घट उजियारी। वो कई धणी आपरी पत्नी ने कहतो कि मने चौधरी कहे, यूं कहन बोले मने। हमेशा हमेशा कहवे कि चौधरी बोल मने, चौधरी बोल, बा भूल जावे ले। बा एक दिन कियो, मैं तो बोल देऊं, थाणी रोटी खाऊं चौधरी, पण गांव रा बोली जण बाजो चौधरी। मारे कहणो कोनी है। अपनी महिमा आपां करां तो कई वे, स्वतः ही लोग कह दे। जीवन थोड़ो है सज्जनों, एक तो भक्ति साथे चालेली राम जी रे नाम री पूंजी, स्वामी रामसुखदास जी संत कियो कि एक तो राम जी रो भजन साथ चालेलो और दूसरा संसार में रेवां तो ई संसार री सेवा करेला और परमार्थी कार्य करेला तो ई सेवा साथ चलेला। गोपेश्वर जी संत विया हा, बे अपनी बाणी में लिख्यो है, ज्ञानपूर्वक सुनो और फिर सब बोलो भैया। आजकाल दीन पाँच में ये पंछी उड़ जासी, आजकाल दीन पाँच में ये पंछी उड़ जा, संग पूंजी बांधी के आगे कई आसी, संग खर्ची ली। क्यों? आगे कई खासी, आजकाल दीन पाँच में। बहुत सुंदर बात। हाँ, नहीं रे हाट नहीं बाणिया, नहीं कोई नगर बाजारां, नहीं रे हाट नहीं बाणिया, नहीं कोई नगर बाजारां, मांग्योड़ो मिलसी नहीं। नहीं कोई देसी रे उधारां, मांग्योड़ो मिलसी नहीं। नहीं कोई देवे रे उधारां, आजकाल दीन पाँच में। हाँ, पंछी उड़ जासी, संग खर्ची ली। ये आगे कई खासी, आजकाल दीन पाँच में। हाँ, बिकमी भोम आगे बेचणो, बहु चोर लुटेरा, बिकमी भोम आगे बेचणो। बहु चोर लुटेरा, चतुर पुरुष सौदा करे। गाफिल रोसी रे घणेरा, चतुर पुरुष सौदा करे। गाफिल रोसी रे घणेरा, आजकाल दीन पाँच में। पंछी उड़ जासी, संग पूंजी बांधी नहीं। ये आगे कई खासी, आजकाल दीन पाँच में। संगत नहीं पिया मानसरोवर। बोलो, अमृत नहीं। अरे धीरख धीरख रे मानवी, कछु करी नी कमाई। धीरख धीरख रे मानवी, कछु करी नी कमाई। मानव जन्म मूंगो घणो, इने दियो रे गमाई। मानव जन्म मूंगो घणो, इने दियो रे। आज काल दिन पाछ में, हाँ, मानसरोवर आय के अमृत नहीं पिया, मानसरोवर हो अमृत नहीं। अरे समझ समझ गोपेश्वरा, ये भक्ति नहीं कीना। समझ समझ गोपेश्वरा, ये भक्ति नहीं की। आज काल दिन पाछ में, ये पंछी उड़ जासी संग खर्चीली। आगे कई खासी। आज काल दिन पाछ में, बोलिए राम जी महाराज की। सर्व संत महापुरुषों की। सब बोलो राम। बहुत ही सुंदर ये महाराज श्री री वाणी। आज काल दिन पाछ में, आज और काल किता दिन हुया? 2 दिन। और पांच किता वेगा? हात। हात बार विया करे सगनू। सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, ये सात वारां में एक दिन जाणो पड़ी। के कोई और वार जाओ? ही वार, सात ही वार है। आज काल दिन पाछ में, आवाज मत करो, पंछी उड़ जासी। और संग पूंजी बांधी नहीं तो आगे कांई खासी। आज कोई सफर में जावां आपां लोग, 2 दिन री यात्रा में जावां, चाहे तीर्थ यात्रा मानो रे, चाहे और कोई गांव गोत्र दूर जावां रे, साथ में सजनो पूंजी लेन जावां कि नहीं जावां बताओ? कांई बिना पूंजी सजनो यात्रा हुई जावे? नहीं वे यात्रा। बहुत लंबी यात्रा में जाणो है और साथ पूंजी भी बहुत जरूरी है। ये पूंजी तो अठे ही छूट जाए, तन छूटता ही। खर्ची ले लो राम नाम री, खर्ची ले लो राम नाम री, लिया सरसी रे, लो मन खर्ची रे, लो मन खर्ची रे, खर्ची ले लो राम नाम री, लिया सरसी रे। बोलिए राम जी महाराज। आ खर्ची साथे चाले। भूखा ने भोजन जिमायो, प्यासा ने जल पिलायो, नंगा ने वस्त्र दियो और एकांत में बैठ भगवान नो भजन करियो, ये खर्ची साथ चाले। अरे कुछ काम करके जाना दुनिया से जाने वाले। कुछ काम करके जाना दुनिया से। अरे मरते हैं लोग लाखों बेकार जीने वाले, मरते हैं लोग लाखों बेकार जीने वाले। कुछ काम करके जाना दुनिया से जाने वाले, मरते हैं लोग लाखों बेकार जीने वाले। लाखों मरे, कुछ नहीं करियो, केवल अरे अपनो पेट पालन भी नहीं वियो, अपनो पेट भी पालन ढंगो नहीं वियो। देखा, नवा नवा जवान, अरे एकदम ठीक, भीख मांगता फिरे गावां शहरां में, भिखारी बन जावे। सिटियां में कई बार ऐसे आवे, भिखारी बन जाओ तो मतलब भिखारी रो रूप धारण कर ले, 10 रुपया दे, ऐसे कमा। अरे मानखो तो बे नी मिलियो। जीवन री कीमत समझो, ये सेज में नहीं मिलियो सजनो, ये पूंजी साथ चले। नहीं हाट नहीं बाणिया, नहीं नगर बाजारां। आगे कोई नगर बाजार हाट नहीं है। और मांगियोड़ो मिलसी नहीं, नहीं देसी उधारां। मांगियोड़ो नहीं मिलेलो, उधार कोई देवेला नहीं, अठूं करांला। वो साथ है जीव रे। करो सेवा, करो राम जी रो भजन, देवो। बहुत सुंदर मानखो मिलियो सजनो। कर्ण तो सोनो दियो, द्रौपदी दियो चीर, दिया सोई पाविया रे सत सत केगा कबीर। कर्ण सोनो दियो, द्रौपदी रो प्रसंग आए, द्रौपदी चीर दियो। चीर दियो हो, अनंत गज बध गो वो चीर। सजनो, जीवन थोड़ो है, अच्छो कार्य कर जाओ, सेवा करो, भगवान री भक्ति करो। बहुत सुंदर प्रसंग है। भगवान री यदि कोई सेवा करनी चाहे, साकार रूप में भगवान ने देखना चाहे, तो भगवान कठे है? वे तो भगवान री सत्ता तो बिल्कुल अलौकिक है, निराकार है। यदि साकार रूप में दर्शन करना चाहो भगवान रा, या बें की सेवा करनी आप चाहो, तो कोई गरीब री, कोई दीन दुखी री सेवा कर लो, भगवान री सेवा सेज हो जाए। भक्तां री सेवा करो, भक्तां रा दर्शन करो, भगवान रा दर्शन हो जाए। बहुत सुंदर प्रसंग है आज वाणी में कि एक मुस्लिम मूसो हो, बड़ो अवलिया एक पैगंबर मूसो सेवे, पड़दे साही बात करे पर दर्शन नहीं देवे। एक मूसो हो, देखो सजनो, सेवा री, गरीब रा सत्कार री कितनी कीमत रिया करे। ये एक पूंजी है। तो वो मूसो हो जो बहुत बड़ो साधक हो, गृहस्थ में रहतो, आत्म अनुभूति रे द्वारा वो परवरदिगार परमात्मा वार्तालाप करतो। आत्मा से ऐसे आवाज आती भी, जैसे कोई दो आदमी बात कर रिया, ऐसे वार्तालाप करतो हो। एक दिन वो मूसो ऐसे भगवान ने कह रियो है, अहो परवरदिगार, दया कर दर्शन दीजे और मेहर करो महाराज, ये पर्दा दूर करीजे। हे भगवान, आप तो निराकार हो, फिर भी मैं आपने साकार रूप में देखनी चाहूँ, मैं आपरी सेवा करनी चाहूँ, ये म्हारा भाव है। बी समय आत्मा सूं वो आवाज आई, उचाव आकाशवाणी वी रे मूसा, बंदगी तालब है बंदा, बंदगी मम दीदार है, बंदगी तालब है बंदा, बंदगी मम दीदार है, दिलदार दिल में बसूं, देखो ज्ञान विचार रे। बोलिए राम जी महाराज की। आत्म उचाओ। भगवान आकाशवाणी रे द्वारा बोल रिया है कि हे मूसा, बंदगी तालब, यानी उर्दू शब्द, बंदगी तालब है बंदा, बंदगी मन दीदार रे, दिलदार दिल में बसूर देखो आप विचार रे। मैं भक्तां रे दिल में बस्या करूं। मने देखणो है तो म्हारो कोई बहुत ही विराट स्वरूप है। सब में राम जी री तो सत्ता है सज्जनों। अभी साखी बोली के सतगुरु ने मुझ पर मेहर करी, जद ज्ञान का दीपक झारा, भरम तिमिर सब मेट के चौदिस भया उजियारा। रैण दिवस टूटे नहीं ज्यों लगी तेल संग धारा, दास पलटू के ज्ञान दृष्टि से देखिए तो घट घट में ठाकुर द्वारा। घट घट में ही भगवान रो द्वार है। मूसो बोल रियो, नहीं भगवान, आप तो म्हारे आवो हो मेरा मिजमान, करूं मिजमानी आवो, दुनिया करे दर्शन देखता थे भोग लगाओ। म्हारो तो ये विचार है कि आप म्हारे घरे आओ, भोजन करो, भोग लगाओ और पूरी दुनिया देखे ई बात। तो भगवान बोले, रे मूसा, मैं नित ही मिजमान, पुआया तेरा पाऊं, साधु सायब एक दोय मैं कहां दिखाऊं। मैं तो थारे जिमायोड़ो हमेशा ही जीमूं। तू कोई बहुत ही दीनहीन रेवे, बिने भोजन करावे, कोई साधु या भक्त ने भोजन करावे, तो मैं भोजन कर लूं सहज ही स्वतः। अब कोई प्रश्न कर लेवे कि साधु भगत ने और दीनहीन ने भोजन करावणो भगवान री सेवा कैसे वे? तो एक दिन साखी सुणी ही कि अंतर्यामी गर्भगति साधु सुंदरी माय, रजब पोखे एक ने दोनों पोख्या जाय। गर्भवती कोई बहन रेवे, जिरे गर्भ में बालक रेवे, तो बी बालक वास्ते भोजन रो थाल कोई अलग थोड़ी जावे। माँ जीमे जण बीरी पूर्ति स्वतः वे। माँ यदि पौष्टिक आहार जीमे, तो बच्चो भी सुंदर वे, बिल्कुल ताजो वे, निरोगो वे। अब माँ ही बीमार है, अच्छो भोजन नहीं करे, तो बीरो प्रभाव भी बच्चा माथे पड़े। तो भगवान तो कैसा है कि भगवान तो है माँ रे गर्भ रे अंदर रहने वाला पुत्र रे समान, और भगवान रा भक्त संत और कोई बहुत दीन दुखी है और गरीब है, वे कैसा है? वे माँ रे समान, बेंकी सेवा करणो भगवान री सेवा सहज वे जावे। मूसो मान्यो नहीं। भगवान बोले, आत्म में परमात्मा मेरो ब्रह्म स्वरूप, और लोचन द्रव्य निहार लेवा झिलमिल ज्योति अनूप। आत्म में ही परमात्मा। तो तू कोई गरीब री सेवा कर दे, दीनहीन री, वो सेवा स्वतः म्हारी वे जाई। मैं तो गरीब नवाज, गरीब रो संगी सदाई, और गरीब हमारा स्वरूप पिछाणे मूसा नाई। मूसो पिछाणे नहीं बी बात ने। सज्जनों, बी समय मूसो हठी कर लियो कि नहीं भगवान, बाकी बातां नहीं मानूं, म्हारे घर तो कल आणो पड़ी आप, मैं आपरी सेवा करनी चाहूं। ठीक है भाई मूसा, कल मैं ठीक थारे द्वार माथे आ जाऊं। और सेनाण कई है म्हारे उन्नो कि काचा दूधां कलसां भरे जद जाणे आया, ए साचा है सेनाण स्वरूप कोई और बणाया। जिका पाणी रा जो कलश है, बीमें दूध वे जाए, ये म्हारे आवनी सेनाणी। मैं थारे घरे आऊं, भोग लगाऊं, भोजन करूं। सज्जनों, मूसो इतो प्रसन्न वियो रे, म्हारे घरे भगवान आई कर। वो पूरी नगरी में घूमियो और घर घर निमंत्रण दियो कि कल म्हारे घरे भगवान आवेला, आपने दर्शन करना है, भोग लगावेला और फिर जो प्रसाद है भगवान रे हाथ रो आपने पाणो है। गांव रा लोग कियो रे कई कोई माथो खराब है कोई रो कई बात। भगवान आई, वो तो कभी देखे ही नहीं भगवान ने कि भगवान केड़ा वे भाई, हुणण में तो आई है राम जी। सजनो, गांव रा कियो रे आपां ने तो बुलायोड़ा है, हालो आपणे लागे कांई। आए तो दर्शन कर लेवां, नी आए तो इरी खिलपति उड़ावां, इरी हांसी उड़ावां, आपणो कांई जाएगा। बो कियो थाने पक्का आणो है? और ठीक सुबह दे दियो भाई, 9-10 बजे आ जाइजो। मोसो आपरे शाम रा बाजार में जायर सामान समून लेर आयो, जो भी किराणा रो सामान लेन आयो। और भाई हलवाई ने कियो रे म्हारे आणो है, बढ़िया खीर बनाणी है भगवान रे, और अच्छा मालपुआ बनाणा है, बढ़िया बढ़िया भोजन बनाणा है, भगवान आई जाए, खीर रो भोग लगावां भगवान रे। सजनो, बड़ो उच्च, मूसा ने भी रात रा नींद भी नहीं आई। सजनो, भगवान आवे, गुरुमुखी आदमी रे घरे यदि कह दे कि भाई काले संत आए तो बेने इतो उच्चभ हुया करे रे कि काले संत आए जण भी रात में नींद भी नहीं आवे। वो खुशी रो एक माहौल अलग है। ज्यादा खुशी वे भी रात रा नींद दोरी आवे, और के बहुत ज्यादा दुख वे भी रात री नींद नहीं आया करे। मूसा ने आज तो नींद ही नहीं आई कि म्हारे घरे राम जी आए। वाह सजनो, जैसे तैसे रात निकली, सुबह भोजन बनाना शुरू करिया। गांव पूरो भेळो वेगो, छोटा मोटा बूढ़ा ठाडा सब आया। सब आया, सब इंतजार कर रिया कि भगवान आए, भगवान आए, भगवान आए। थोड़ी समय वी, सब भोजन बण गो। बी समय एक गरीब आयो, जिका रे शरीर माथे कोढ़ ही। इतो ज मैलो कुचेलो, एकदम दीनहीन। आया एक गरीब होई, अरे मूसा भोजन लाव, मैं अनाथ खुदियार तीर जान हमारी जाय। वो आय परोर बोले रे मूसा, म्हारी जान निकल, भोजन करिया ने आज कोई 10 दिन विया, और मैं सुणी थारे घरे भगवान आई और भोजन बणियो है, तू मने भोजन कराई दे भाई। सायब आवे आज, पहले जो भोग लगेगो, पीछे मुगती रिद बंटे तब तो ये मिलेगो। साहिब आवे आज, मूसो कह रे भगवान आ रिया आज तो। साहिब आवे आज, पहले जो भोग लगेगो और पीछे मुक्ति रिद बंटे तब तो ही मिलेगो। आज भगवान आ रिया है तो पहला बे आई, भोग लगाई, बे भोजन करी, फिर बाद में जो प्रसाद ले वो सबने मिलेलो। वो गरीब कह रियो है, वे तो गरीब नवाज हैं, गरीब पोख्या सुख पावे रे। वे तो गरीब नवाज हैं, गरीब पोख्या सुख पावे रे। म्हाने कछु एक दे तुम्हारा सायब आवे रे। मोकूं कछु एक दे तुम्हारा सायब आवे रे। बोलिए राम जी महाराज की। वे तो गरीब नवाज, मुसलमानां में गरीब नवाज नाम लिख्योड़ो आवे। और अपने सनातन धर्म में कांई आवे बताओ? भगवान ने मुस्लिम धर्म में गरीब नवाज री उपाधि दी, वे अपने कांई बोले बताओ? कोनी ठा? अपने क्या करे? दीन दयाल केवे कि नहीं केवे? दीन रो अर्थ कांई है? दीन रो अर्थ गरीब है। दीन दयाल, मुस्लिम केवे गरीब नवाज, बात एक ही है। दीन दयाल, अरे मैं भूखा मर रही हूँ, पतो नहीं थारा भगवान कदा आई, म्हारी तो जान निकल रही है, मने भोजन कराई दे। और भगवान तो गरीबां ने भोजन कराए, जण थारे मने भोजन जिमाड़ दे, तो मैं तो गरीब हूँ, 10 दिन रो भूखो हूँ, थारे भगवान आ जाए। मूसा ने सजनो अभिमान आयो। अरे जा कंगला तूने क्या किया, तेरे वश में सुजान रे, जा कंगला तूने क्या किया, तेरे वश सुजान रे, कलश भरिया सो खत भया, धरी रही मिजमान रे, कलश भरिया सो खत रया, धरी रही मिजमान रे। बोली राम जी महाराज की। जा कंगला तूने क्या किया? अभिमान बहुत सूक्ष्म हुया करे सब में। भक्ति रो भी अभिमान आ जाया करे। माया रो भी अभिमान आ जावे तो भक्ति रो ही अभिमान आ जावे। मैं माला फेरूं, मैं सत्संग करूं, वो अभिमान भी बहुत फोरो सजनो। मैं सेवा करूं हूं, मैं ऐसे करूं, नहीं, नहीं, कभी अभिमान नहीं बने। मूसो कांई करियो कि बीरे लात री मार मार। जा कंगला तूने क्या किया, तेरे वश में सुजान। अरे तू एड़ो कांई करियो जो थारे वश में भगवान है, तने जिमाऊं ने म्हारे भगवान आए। सजनो, दूधां कलसां सो खत भया, पाणी रो दूध तो वियो कोनी, वो पाणी सूखो सजनो। वाह, वाह, धरी रही मिजमान। अब कांई हुयो, यूं कह रमता रया, मूसा री तज मिजमानी रे, यूं केतो रमता रया, मूसा री तजी मिजमानी रे। एक दासी रोटी दही, भगत सत उन जाणी रे। यूं कह और लात मारी, लात मारते ही सजनो वो भगत गरीब रवाने वे। एक गरीब डोकरी, बा कियो रे, ओ भूखो है, लई म्हारे घरे हाल भोजन कर ले। बा घरे ले जाई बैठा और बीने भोजन करायो प्रेम में। सजनो, बी डोकरी रे घरे जो पाणी हो, वो पाणी रो रंग परिवर्तन होगो और दूध होगो। मूसो तो अंजळ तजियो। अब सजनो गांव रा ने इतनी जक पड़े, कह रे भोळा बणाई दिया पूरा गांव ने, एक भजन रुकी, कठे आया भगवान, आया तो कोनी। इतनी सेन वे गए, 2-3 भजन रुकी। अब लोग तो जचे जैसे बोलण लाग गा रे कि वो पूरा गांव री बस्ती ने भोळी बणाई दी, कांई गेला गिणिया कांई गांव रा ने। पूरो गांव थू थू करियो मूसा रे माथे। गांव रा सब घरे गया, मूसो भोजन पाणी छोड़ दिया सब। दूसरे दिन आकाशवाणी वी दर्शन, तो मूसो कह रियो, रे भगवान, आप मामे इतो भारी धोखो करियो, कह थे आया कोनी मारे, कितो मेरी गांव में बदनामी वी। अरे सजनो, बा डोकरी पूरा गांव में फिर फिर केवे रे, मारे पाणी हो जिको दूध वेगो, पाणी हो जिको दूध। मूसा रे बा बात काना पड़ गई। कियो भगवान, मारे तो आप कहता दूध वे, बिल्कुल पाणी भी सूखगो। और एक बा डोकरी कह रही है, मारे मटकी में दूध दियो, देख लो आवो रा, देख लो आवो रा सब। ये कांई अचंभो हुयो, आ कांई बात हुई भगवान, थे मारे आया नहीं। भगवान बोलिया रे, आयो तो हो पर तू पहचानियो कोनी। दर्शन मेरा जहां मूसा साधु और गरीब की सेव। दर्शन तो मारा बुठे है मूसा, जठे साधु री और गरीब री सेवा विया करे। घट घट माई मैं बसूं, तुम जाण्या नहीं भेव। मैं तो घट घट में बसूं रे, पण तू भेव नहीं जाणियो। जो कोढ़िया रे रूप में आयो वो और कने, वो मारो ही तो एक स्वरूप मॉडल री भांति बतायो। मैं तो विराट हूँ, पर गरीब री सेवा वे, तो वो ही मारो स्वरूप है, देख ले। और बा डोकरी जाण ली बात ने और मने भोजन करायो हो तो बीरा जो पाणी री मटकी में दूध वेगो। सुख सारण संत गरीब सूं, गर्व न कीजो कोय रे। सुख सारण संत गरीब सूं, गर्व न कीजो कोय रे। आया कळस दूधां भर्या, गया जब सोखत होय रे। आया कलस दूधां भर्या, गया जब सोखत होय रे। बोलिए राम जी महाराज की। वाह वाह। सुख सारण संत गरीब सूं, गर्व न कीजो कोई। अरे गरीब रे सामे कभी धन रो अभिमान मत बताईजो, गरीब रो कभी अपमान मत करजियो। बात महात्मा लिखियो है कि बस ना जाणूं किण भेख में और रामैयो मिल जाए, सेवा करो गरीब री, भगवान रो भजन करो। कितनी सुंदर बात लिखी है गोपेश्वर जी कि बिकमी भोम आगे भय घणो, बहु चोर लुटेरा, और चतुर पुरुष तो सौदा करे, गाफल रोषी घणेरा। आज एकांत में कठी जावां तो कोई एक बीच दो साथ रह जणा के भाई म्हारे दो जणा हाथे वो जोश रेवे। कुछ साथ ले जाओ सजनो, भक्ति और सेवा री पूंजी साथे नी हुई तो जीव बहुत रोवेलो। गायो है महात्मा सुंदरदास जी। थोड़ा माइक थोड़ा दूर रखो, आवाज ज्यादा है। और बढ़िया, बहुत बढ़िया भैया। मार्ग में भय भारी बिणजारी, मार्ग में भय भारी। थारी आगली मंजिल करारी बिणजारी, मार्ग में भय भारी। तृष्णा नदियां भारी, बह गया ब्रह्मचारी। आशा तृष्णा नदियां भारी, बह गया ब्रह्मचारी। मोह माया री मोटी मछलियां, मोह माया री। बूरिया सी भवजल वारी, ओ बूरिया सी भवजल बिणजारी ए, मारग में बेपारी। थारी आगली मंजिल करारी बिणजारी, मारग में बेपारी। रज केरो सरप सीप केरो मोती, जुग रच्यो है च्यारी। रज केरो सरप सीप केरो मोती, जुग रच्यो है च्यारी। सुंदर के मोये तार लीजिए, सुंदर के मोये। गुरु मिलिया बड़ भागी बिणजारी, मारग में बेपारी। थारी आगली मंजिल करारी बिणजारी, मारग में बेपारी। बोलिए राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। बहुत ही सुंदर वाणी कि बिणजारी मार्ग में बे भारी। हे सुरतां, बड़ो भारी भय है। महात्मा लिख्यो ना, बिखमी भोम रो भय घणो। चोर लुटेरा, ये लुटेरा कुण है सज्जनो? जम है जो बिल्कुल डेरो लूट ले, और अठे भी लुटेरा है। महात्मा लिखियो, राम नाम री बाळद भर लो। प्राचीन समय में, अभी मैं तो नहीं देखियो, पर बिणजारा लोग आता कईं बाळद ले। हाँ, तो कह रिया है कि राम नाम री बाळद भर लो, क्योंकि बाळद राम जी रे नाम री, ये कमाई, ये बाळद और भावनगर ले चालो, भाव रूपी नगरी। सुरतां हो जानी भजन री रे लार, दिखाऊं थने भाव नगरी। ये सुरतां हो जाए भजन री रे लार, दिखाऊं थने। ऐ सुरतां मती करजे मान रे गुमान, काया थारी ऐब से भरी। सुरतां मती करजे मान रे गुमान, काया थारी ऐब से भरी। ऐ सुरतां ऐब थारी सारी मिट जाय, गुरां रे शरणे जाव तो सही। सुरतां ऐब थारी सारी मिट जाय, गुरां रे शरणे। बोलिए राम जी महाराज की। काया में कई प्रकार री ऐबां, कई प्रकार रा शत्रु बैठा है, बी लोक में जाणो है, राम नाम री तो बाळद लेणी है। समझ गा? भगवान रे भक्ति री, राम नाम री बाळद भर लो, भावनगर ले चालो। शब्द सिपाही थारे संग ने ले लो और मुक्ति रो मार्ग झेलो। सिपाही केणो लेणो है साथ में? सिपाही यानी बाळद रा रुखाळा। ये कुण है? शब्द। शब्द सिपाही थारे संग में ले लो। महापुरुषां रा शब्द हमेशा हृदय में रहे सज्जनों अपने। शब्द सिपाही थारे संग में ले लो और मुक्ति रो मार्ग झेलो, मार्ग मुक्ति रो पकड़ो। शब्द साथ में रहे सज्जनों। संतां रा शब्द जिका हरदम अपने हृदय में रहे, भगवान री भक्ति रे साथ में महापुरुषां रा शब्द अपने हृदय में गूंजता ही रहे। अरे अपणा संत कांई कियो है आपां ने, अपणा संत कांई कियो है, अपणा संत ई बात री मनाई करी है, अपणा संत ई बात री आज्ञा दी है। गुरुमुखी रे जीवन में शब्द ही विशेष हुया करे सज्जनों। संत तो आपां ने मना करे और आपां वो कार्य करां तो कार्य उचित थोड़ी है सज्जनों। और लिखे है कि ई रास्ता में अनेकों विघ्न है, भक्ति मार्ग में अनेकों विघ्न है, जिका आडा फिरिया करे। किस्या विघ्न? जिका महात्मा बतायो है, भरम भाकरी बिरकत जाड़ी, भै चोरां रो भारी। बड़ा भारी चोर है ई रास्ता में। भरम भाकरी बिरकत जाड़ी, भै चोरां रो भारी। चेतन होय करज्यो रखवाळी, नी बाळ लूट लेला सारी। चेतन वे रुखाळी नी करी तो ई नाम री बाळद ने वे लूट लेला। किस्या चोर है? अपने घट रे भीतर चोर लग्या है रे बैठा, हाट लगाई, बाजार लगायोड़ा बैठा है। किस्या किस्या चोर? आओ एक और वाणी सुणां आपां, ई वाणी रे माध्यम सूं पतो चलेला किस्या किस्या चोर है और कैसे होशियार रहणो है रास्ता में। इतना सीधा शब्द है कि अर्थ होने की जरूरत ही नहीं, सीधा ही समझ में आ जाए। समझ गया भैया? आ नगरी है ठगां री, आ नगरी है, ठग लेला दम पिला के, होशियार रहणा प्यारे, मत जाणा मूल ठगा के। होशियार रहणा प्यारे, मत जाणा। आ तो तृष्णा बड़ी ठगां री, आ तृष्णा बड़ी, बोलो सब बोलो। आ तृष्णा बड़ी ठगां री, आ तृष्णा, नर रखणा तू होशियारी, नर रखणा तू होशियारी। सब जगत किया भिखियारी, सब जगत किया। हाँ, धन का लोभ दिखा के, सब जगत किया भिखियारी, सब जगत किया धन का लोभ दिखा के, होशियार रहणा प्यारे, मति जाणा मूल ठगा के। होशियार रहणा प्यारे, मत जाणा। पहली ये सबसे बड़ी ठगां री है तृष्णा। और दूसरो ठग ओ क्रोध सबां रो बैरी, ओ क्रोध सबां रो, दिखलावे तेरी मेरी, दिखलावे तेरी। अरे ठगतां करे नहीं देरी, ठगतां करे नहीं। आपा की सुधि भुला के, ठगतां करे नहीं देरी, ठगतां करे नहीं। आपा की सुधि भुला के, होशियार रहणा प्यारे, मत जाणा मूल ठगा के। होशियार रहणा प्यारे मत जाणा। आ दुनिया है ठगां री, आ दुनिया ठग लेला दम मिला के, ठग लेला। भैया, जब काम वासना जगती, जब काम वासना, तब नारी तुमको ठगती, तब ताकत तेरी वो हरती, ताकत तेरी वो, आ झूठे नखरे दिखा के। होशियार रहणा प्यारे, मती जाणा मूल ठगा के। होशियार रहणा प्यारे, मत जाणा। ये मोह बड़ा ठगां रा, ये मोह। फिर भी है सबको प्यारा, फिर भी है। ये मोह बड़ा ठगां रा, ये मोह ठगता है मोह फंसा के। होशियार रहणा प्यारे, मत जाणा मूल ठगा के। होशियार रहणा प्यारे। अब ई ठगबाजी हूँ बचे कुण सजनो? कोई सतगुरु शरणे जावे, कोई सतगुरु शरणे, वो ठगबाजी में नहीं आवे वो। अचलू राम नहीं ठगावे, अचलू राम नहीं, आत्मा का ज्ञान पाके। होशियार रहणा प्यारे, मत जाणा मूल ठगा के। आ तो नगरी है ठगां री, ठग लेला दम मिला के। बोलो राम जी महाराज की जय हो। सर्व संत महापुरुषों की जय हो। ये ठग है और बाहर कोई ठग नहीं बैठा, ये तो अपने अंदर ही बैठा है ठग। कितनी सुंदर बात लिखी है कि नगरी है ठगां री और ठग लेती है दम पिला के। पहलो बड़ी ठगां री बताई है कि तृष्णा, अधिक धन संग्रह कर, अधिक धन री संग्रह में सज्जनो मिनख किता पापाचार कर दिया करे, बताओ कितो पाप कर देवे। अरे आज ई तृष्णा और पैसा रे कारण ही तो आज संसार में एड़ा लोग बैठा है सज्जनो कि आप बेने 50,000 रुपया दे दो कि फलाणा आदमी ने खत्म करणो है, बे बिल्कुल संको ही नहीं खावे। एड़ा लोग बैठा, ये तो अभी तक मिनखां में मानवता है। 50,000 रुपया दो और बी आदमी ने खत्म करणो, ऐसा हिंसक लोग बैठा है। ये तृष्णा रे वश भी वेर कर रही है सज्जनो। तृष्णा आदमी ने बड़ो भारी फंसा दिया करे। भक्ति मार्ग में भी साधक कोई साधना करे, भक्ति करे ना, जण भगवान सब हूँ पहला माया री सिद्धि दिया करे। बिण कांई देवे, माया दिया करे। के देखां नी, देखां वो भक्ति म्हारे वास्ते करे कि माया रे वास्ते करे। जिका ने परमात्मा पद री जरूरत हुवे, वो तो बी माया ने बिल्कुल ठोकर मार देवे, जैसे दरियाव जी महाराज मारी ठोकर। और लक्ष्मी आई, दरियाव जी महाराज के भाई म्हारे नी चाहिए, मैं तने नी राखूं, म्हारे तो बस। माया सर्वप्रथम आवे है और माया और तृष्णा कैसी ठगां री है कि आशा तृष्णा नदियां भारी, बह गया ब्रह्मचारी। बड़ा बड़ा साधक जिका साधना करता, पर माया रा चक्कर में ऐसा उलझ्या के बेंकी आंख ही नी खुले सज्जनो। खुल तो जावे, वो समय आयां खुले, पर वो माया रा चक्कर में ऐसे अंधो हो जावे। पर वे प्रथम माया दिया करे। तो माया ने तो बिल्कुल एक बस अपने स्थान माथे ही राखे। इण वास्ते तो दाता गुलाबदास जी जैसा बिरकत महात्मा तो ऐसा विया के कहता, भाई माया ने तो म्हाने माया जोईजे कोनी। यां कांई बापजी महाराज ने माया देवण वाला लोग कम आ कांई सज्जनो? ठीक है भाई, रुपया है, एन अठे उपयोग में लगाई दो। जैसे अभी राम प्रकाश जी महाराज श्री विराजमान है, तो बहुत ही अच्छा भाव है महाराज रा। भाई, मैं तो, म्हारे रुपया री जरूरत है कोनी, और यदि कोई सेवा करनी चाहो तो मैं म्हारे वास्ते कुछ नहीं लेऊं। और ये अभी कोई कहे कि भाई ये सब हॉल बणियो तो पैसा में तो बणियो है, पर विचार करो आप महाराज नहीं कि ये हॉल परमार्थ ने ले अठे रुपया खर्चिया, अठे कितनी सत्संग वे, कितना लोग नीचे बैठा रहे, सदुपयोग। मैं नहीं लेऊं भाई, हाथ ही नहीं लगाऊं। और आप, आपरे कोई सेवा करनी है, आ तो अपने वास्ते ही वे री है, किरे वास्ते वे री है? आपां लोग ही तो बैठा हैं नीचे, अभी बताओ आप। जदी तो दाता गुलाबदास जी जैसा महात्मा रिप्या रे हाथ ही नहीं लगाए। ऐसा विया कि नहीं, नहीं, ये बड़ो भारी उलझाड़ है कटी, ये माया बड़ी भारी विया करे। समझ गया? आशा तृष्णा नदियां भारी रे बह गया ब्रह्मचारी, मोह माया री मोटी माछलियां और भूलिया ने भवजल भारी। पहलो तृष्णा और दूजो कुण ठग? ये पहली तृष्णा ठगा री, दूसरो ठग है क्रोध। आ रीस ही खराब खड़ी है सज्जन। के महाराज कणे कणे रीस कड़ी आवे, ऐसे बोला। नहीं, नहीं, क्रोध भी, क्रोध कैसो बैरी है? क्रोध सबन का बैरी, भक्ति मार्ग में क्रोध भी बड़ो भारी बाधक। क्रोध सबन का बैरी, दिखलावे तेरी मेरी, और ठगता करे नहीं देरी, और आपा की सुधि भुला के। आप, यानी क्रोध है जिको सज्जनो, आदमी क्रोध करे ना, बी समय आपा रे बारे वे जाया करे। समझ गया? करा कराया सब गया, एक अहम की लार, करोड़ पाप लागू हुया, एक क्रोध की लार। क्रोध भी बड़ो भयंकर। तो कभी ऐसे आ भी जावे तो भी विवेक पूर्वक, बिल्कुल शांति, रीस नहीं करे। कई बहुत रिसाईला विया करे, रीस बहुत ज्यादा करे, रीस नहीं करनी, बिल्कुल सरलता राख। देखो सरलता कैसी कि ऋषि महर्षियां की प्राचीन काल में सभा होती, समझिया? सब ऋषि बैठा रहता सभा में। बी सभा में पूरा भेळा वे जाता नी, तो बी समय विश्वामित्र जी आता। विश्वामित्र जी बहुत अहंकारी है, अभिमानी है, क्रोधी बहुत ज्यादा। समझ गया? जणा सब ऋषि आया रे बाद में बे आता, जणा सब खड़ा वेर कहता, आओ ब्रह्म ऋषि। कांई बोलता? आओ ब्रह्म ऋषि, यानी आप तो ब्रह्म रे समान हो। पण बी में वशिष्ठ मुनि जो हा ना महात्मा, वे कभी नहीं कहता कि ये ब्रह्म ऋषि है, क्योंकि वे तो गुस्साइला है। तो वशिष्ठ मुनि कहता, आओ राज ऋषि। कांई कहता? आओ राज ऋषि, आप तो राजाओं का गुरु हो, भगवान रे समान नहीं। बहुत अहंकारी आदमी विया करे न सज्जनो, बिने संबोधित करने वास्ते थोड़ी भाषा में मिस्टेक वे जावे ना, तो ही वो अभिमान ऐसे मन में कहवे कि मने एन केन कियो है, एम ही तो है। कहता सब मने भगवान रे समान बतावे री, वशिष्ठ है जिको मने राज ऋषि बतावे। सज्जनो, ऐसो प्रसंग आवे कि बी काल में, बी युगा में आदमी री आज आयु 120 साल वे, सतयुग में आदमी री आयु लाख वर्ष री ही, त्रेता युग में 10,000 वर्ष री ही, द्वापर में 1000 वर्ष री, कलयुग में 120 वर्ष री। समझ गया? बी समय पुत्र पुत्री भी बहुत वेता। 100 पुत्र हा वशिष्ठ मुनि रे। समझ गया आप? तो केवे कि 99 पुत्रों की हत्या करी विश्वामित्र जी, मार दिया 99 पुत्र। क्यों रे, ये ऐसे तो माने नहीं रा, पुत्रा ने मार दो। वो वशिष्ठ जी तो कहता, हो तो राज ऋषि भी। जाणियो के डर हूँ कईं ठा मने ब्रह्म ऋषि कह दे। अब अंत में विचार करियो और वो अपनी भाषा पलटे कोनी, यूं करो आज इन्हें ही खत्म करो। बहुत ऋषि अहंकारी है सज्जनों। वा शरद पूनम री रात है। शरद पूनम री रात अच्छी रात है। बहुत बीं में चंद्रमा बहुत पूर्ण कला में विया करे, बहुत सुंदर शीतलता दिया करे। शरद पूनम री रात दिन मोटो फरसो ले और विश्वामित्र जी वशिष्ठ मुनि ने खत्म करण वास्ते गया। बाहर नगरी री कुटिया में वशिष्ठ मुनि बैठा अपना जोड़ायत रे साथ। ना, बातां करता दोनों, चर्चा करता। छुपगा बे विश्वामित्र जी की नींद आया रे बाद में अंदर प्रवेश वेर खत्म कर दे। क्यों नी, बातां तो सुणां, दोनों बातां काईं करे। अने वशिष्ठ जी री पत्नी कह रही है कि आज ये शरद पूनम रो चांद आपने कैसो लग रियो है? वा देखियो कि म्हारी महिमा करी कि आप जैसो लग रियो है। समझ गया? म्हारा पति म्हारी शोभा करी। वशिष्ठ मुनि बहुत विवेकी है। वशिष्ठ मुनि कहवे, आज शरद पूनम री रात रो चांद तो विश्वामित्र जी जैसो शीतल दिख रियो है। काईं बोलिया? विश्वामित्र जी जैसो शीतल लग रियो है। कितना शीतल है, बच्चा ने खत्म कर दिया, अभी मने खत्म नहीं करियो। बेंको बहुत बड़प्पन है री, बहुत बड़ी शीतलता है बेंकी। बी टाइम बा कुल्हाड़ी हाथ में छूट गई सज्जनों। कह रे, मैं तो इन्हें मारने आयो हूँ और ईरा भाव कितना बढ़िया है। आडो खटखटायो, वशिष्ठ जी आडो खोलियो, आंख्यां में आंसू पड़ रिया विश्वामित्र रे, मैं कितो पाप करियो, ऐसा भला मिनख रो नुकसान करियो। आंख्यां में आंसू धारा बह रही है। बी समय वशिष्ठ मुनि कियो, आओ ब्रह्म ऋषि। काईं बोलिया? आओ ब्रह्म ऋषि। थाणो अभिमान है वो आज बिल्कुल शीतल है गो, और आंख्यां में पानी रे माध्यम सूं बाहर निकलियो। इतनी शीतलता आपने देखी नहीं, इतना दिन तो राज ऋषि, पर आज ब्रह्म ऋषि वेगा। सरलता री कितनी महिमा है। खामियां बड़न को होत है, छोटन को उत्पात। और क्या विष्णु को गढ़ गयो जहाँ भृगु मारी लात। भगवान विष्णु रे लात री मारी भृगु जी। क्यों देखां सब हूँ शीतल कुण है? शंकर भगवान लारे दौड़िया, बाकी भी विरोध करियो। पण विष्णु भगवान कियो रे, म्हारी छाती वज्र जैसी कठोर है, थारे पग रे लागी तो नहीं है? और अपने कोई लात री मार दीवे तो मोड़ो वे कोई बैर निकालां पर जरूर निकालां, ऐसी भावना री आगी। मौको लागे तो ऐसी भावना वे के नहीं वे। फिर थारो मौको लागो, तू बैर काढ़ दे और म्हारो मिली जणे मैं थने देख ले। नहीं, नहीं, नहीं। खामियां बड़न को होते, बड़ो क्षमा करे और छोटी वृत्ति रो आदमी रे वो उत्पात करिया करे। उत्पाती आदमी सदाई छोटो विया करे और सबने केवटे परिवार में रहे तो क्रोध नहीं करे भाई। देखो आराम ध्यान राख। गंगादास जी, दाता गुलाबदास जी जैसा महात्मावां रा जीवन में एक विशेष विशेषता है कि चोर आतो तो ही बिने बस बीरूं प्रेम करता, कोई शराबी आतो तो ये ऐसे करता। एक समय कईं के कहवे गंगादास जी महाराज सत्संग करता पो में, बी समय कोई मोगासरा ठाकुर साहब आज का आया। ठाकुर साहब बी दिन शराब ज्यादा पी ली, तो बेने पतो चलियो कोनी। वे आए ने सत्संग भजन बोलता, बी समय कियो के महाराज कईं गाया, लेरियो गाओ। वो लेरिया वेरिया ऐसे कह दियो, वो गाओ। गंगादास जी महाराज कियो रे ठाकुर सा गदगद के भाई कोई जानकार वे तो लेरियो गाय दो। वाह जो कोई शीतल आसा, देखो एक शीतलता री बात, क्यों गाय दो। ए कोई राग करिया से लेरिया रे, ऐसे रागां घणी है। वो ऐसे धुन हूँ बोलियो और ठाकुर हुणिया और वाह। बे तो हुण हुणा रथ पीछे गी परा, बेने क्यों हुणनो। अबे तो आपरे गांव दी ढळगा। समझदार है अबे ऐसे, पण शराब रो नशो टांटा ही अच्छा अच्छा को विवेक शक्ति खो दिया करे। सुबह री समय वो नशो उतरियो और के बे साथे आ जाएगा कि ठाकुर साहब है कईं करियो। राते शराब रा नशा में बाबा जी री पो में लेरिया गुवाड़ दिया थे तो। तेरो ठा कोनी रे भाई, संतां री भूमि में इनका काम करन आया और बाबा जी कईं कियो, मने तो इतनी ध्यान कोनी, बाबा जी कियो भाई गाय दो ठाकरां ने, कोई कीं कहीजो मत। कियो भाई बाबा जी यूं करो कि भाई बळद छकड़ो, दो बळद छकड़ा भेजो और धांदरा खूब बोरियां और बाबा जी री सेवा में बुड़ पंचाई दो भाई, मारूं भूल हैगी। वा वे बळद छकड़ा जो भी धान लेर आया, बीच में गंगादास जी महाराज के देखो, राते ठाकरां ने लेरियो हुणायो तो आज देखो धान री कितनी बोरियां आई है। और इने कह देता दिख नहीं जाता। तो सज्जनों, सरलता एक बहुत बड़ी चीज हुया करे। समझ गया आप? दाता गुलाबदास जी, मूर्तराम जी बापजी, बापजी कभी किया करे, राम प्रकाश जी महाराज के मानो घणो ही लाड राखता। तो वास्तव में दयालु संत रो अति दयालुता रो स्वभाव रिया करे, क्रोध संत में नहीं रिया करे। एक समय री बात है और सुणाऊं आपको के बूढ़ो गंगादास जी री भी कोई रात ना कनूं निकलतो, बळद छकड़ो लियोड़ो कोई जाट किसान हो। वो कियो रे महाराज रे पो देखी जण कियो धान कड़ो पड़ियो अठे, और अपणा टाबर जिका भूखा मरे, धान ले लो। जण कियो रात ना कुण देखे, दो चार बोरियां नेक रवाने। पण दिसावलो वेगो, घूम घुमाई रे पाछो वो पोरा गेट कने जजिया। ऐसे करता करता पीळा बादळ वेगा जो गंगादास जी महाराज आयगा बाहर, बुटू बांट में पधारिया और के देखे कि भाई वो बळद छकड़ो लियोड़ो दीखो। गंगादास जी कियो सतराम, कियो सतराम, कियो भाई केन आयो रे? मिनख कित्ता होशियार वे, के बापजी धान री बोरियां पंचावण आयो। लेवण आयो पर काई कियो, धान री बोरियां पंचावण आयो। बापजी खाली कठूं करूं, खाली कठे करूं? कियो भाई रे भरी जठी खाली कर दे, कियो पाछी। तो संतां में आ एक विशेष सरलता रिया करे, सरल हृदय रिया करे महापुरुषां रो। तो म्हाके राम प्रकाश जी महाराज रो ये स्वभाव है, कोई कीं कर दे, भूल कर दे, अरे अपना है, अपना, अपना, अच्छा ठीक है, कोई बात। वास्तव में सरलता एक बहुत बड़ो लक्षण है, क्रोध नहीं करणो कभी। वो क्रोध है बैरी, काम बैरी, मोह बैरी, और ये बड़ा भारी बैरी है सज्जनों। एंगो आपां ने रहित वेणो है। और रहित कैसे वेवाला? जो सतगुरु शरणे आवे, ठगबाजी में नहीं आवे, अचल राम नहीं ठगावे, आत्मा का ज्ञान पाके। आत्मज्ञान वे तो फिर सारो ही संशय मिट जाया करे सज्जनों। महापुरुषां री अलौकिक महिमा, दिव्य जीवन। तो सज्जनों, वास्तव में ये बातां धारण करणी है। कोई ने रीस आवे तो आज रीस छोड़ दीजो, रीस नहीं करणी। रीस आवे तो विचार करणो रे, बे दिन देखो वे नौका में संगत में काई हुणियो आपां कि अचल राम जी कियो कि भाई रीस नहीं करणी, सरल बणो। बहुत सुंदर जीवन मिलियो है आपां ने, मानखा जन्म रो अवसर और संत दर्शन, संतां री सत्संग रो मौको मिलियो है। आज देखो कितना दिन पूरा वेगा? 24 दिन, 24 दिन री सत्संग आज समापन री ओर है, ठा ई कोनी पड़ी 24 दिन कद निकले, समझ गया? तो अब तो एक महीनो और 6 दिन रिया है, आप सब पधारो, सत्संग रो लाभ लेओ। बोलो राम जी महाराज की। हरि नाम संकीर्तन के साथ में आज री सत्संग ने अठे पूर्ण करां।